युवा अवस्था कर कदम रखे और झारखंड ही नहीं, उड़ीसा, छत्तीसगढ़ में, और सबसे बड़ा चीज कि उनके प्रशस्ति पत्र भी स्वर्गीय घासीराम महली जी कर उनके प्रशस्ति पत्र करकट में उनके प्रदान मिले। उनके पूरे सिरकोट पूजा समिति के ओर से वो कलाकार के हमें बहुत बहुत धन्यवाद, बधाई और अथी कर थी। तो ले एक बार जोरदार ताली कर बीच में आवाज लगा थी मिस सोनी कुमारी। भैया दुकान के तनी सुन और कहे पड़त है हमके सेले थोड़े थोड़े करिए ले तो बड़ा बढ़िया रही। पीछे एक बार जोरदार ताली सोनी कुमारी के लिए। हेलो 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 हेलो। जते भी और माई बाप सबके हमर बदले जमे जमा जो है। जय जय महादेव, जय जय महादेव भोला बाबा, हमर भोला बाबा। एक हाथे माला ले, एक हाथे डमरू बजाए, भोला हर हर हे भोला हर हर भोला महादेव। जय जय महादेव। हर।